के करण लाग रही सै बेटा यो? लिकड़ नी इस घर तै, जितना नी जाओगी नी, इतना ढूंढ बसाए कोनी। बेटा, तू मन्ने तेरा के बिगाड़ दिया, नू बता। सारा किमे तेरा ही बिगाड़ है, कोनी माने तू। तेरे आगे के तू कहे वो सारा काम करण लाग रही सूं। तो करना तो पड़ेगा, फ्री फंड में कौन देगा तन्ने खाण नै? तो मैं तो इन्हें किसे भी कूण में पड़ी रहूंगी, पर इस घर ने छोड़ के कड़े जाऊंगी, नू बता। तू मन्ने लागै न्यू जांदी कोनी, कूण में पड़ी रहोगी? तेरी है जगह उरे? कौन रखेगा तन्ने? तू जिस ढाल कहेगी ना, मैं उसे ढाल रह लूंगी। अच्छा, मैं तो न्यू कहूं, इस घर तै बाहर रह ले, मानने की भी कोनी तू। बेटा, मन्ने नू बता ना, कित जाऊंगी मैं? मेरा के कोई दूसरा बेटा सै, यो एक ए तो सै। इसने तू मारेगी, इतना तेरी रांद कटे कोनी, इस घर का ताला लवा के छोड़ेगी। ना, ना बेटा, मैं इसा कुछ कोनी चाहती। अरे कौन माँ अपने बेटे का घर कोनी जावे तू। बेटा। के है रे? बेटा, छोड़ दे। मारूं कोनी थी मैं, मेरी घेटी मोसे थी। अब परसों भी तारां ने पकड़ के खड़ी थी, मैं न्यू बोली, "माँ, करंट लाग जाएगा, छोड़ दे।" बेरा नी के हो रहा दिमाग में। कोनी स्याणी ना होणा, तन्ने बेटा, हूँ मैं। हाँ, पागल है मेरी माँ। इसकी जो हरकत है नी, उस तै तो न्यू लागे या पागल हो रही है। और तेरी हरकत है, तेरे हिसाब तै चालूं ना, तो एक मिनट भी घर में राखण जोगी कोनी तू। अच्छी ढाल बेरा मन्ने तेरा। ना बेटा, डट जा, इसकी कोई गलती कोन्या, गलती सारी मेरी सै। माँ, न्यू बता, मैं तेरा मारूं के? ना बेटा। तू मेरी घेटी के मोसे, न्यू बता दे नी। बेरा कोन्या बेटा मन्ने, होश ए कोन्या रहता ना। पूछ ले, तन्ने तो मेरे ऊपर विश्वास ए कोनी, सारी हाण न्यू लागे जा, जाणो मैं गंदी हूँ। फिर एक बात बता तू, माँ ने तो जो हरकत कर दी, तू उसका बराबर बदला लेगी। बराबर कोनी, जमा घेटी मोसती थी, दर्द होया, छो आ गया मन्ने। बेटा, बता दे ना तेरे ते, बहू तो किमे ना कह, या तो घणे ध्यान रखे सै मेरा, टाइम पर रोटी, चाय, पानी सब किमे दे दे है। बेरा कोनी झुंड में के बड़ रहा है, 24 घंटे जूत बजदा ही पावै है। और मेरी बात सुन ले, मेरी माँ चाहे जान तै मार दियो तन्ने, जे तेरा हाथ उठा पा गया तो देख लिए, घणी नन्ही काट दूंगा सासू की ने। इसका किते बढ़िया हॉस्पिटल में जाके इलाज करा ल्यो, नी इस ढूंढ का आग लगा देगी कदे न कदे। इसका बणावड़ा मकान है, या तो इस ढूंढ का आग लगावेगी। बोल, तू क्या करेगी? ठीक है, तो लगाण दे आग, भतेरी देर समाई कर ली, सिर पर चढ़दा आवे, कोनी रहना मन्ने इस ढूंढ में, राख लिए इसे ना। बेटा, के करण लाग रही है? जे तन्ने जाणा हो ना किते, तो बेशक चली जा, तेरा रास्ता भी नहीं रोकदा हूँ, लेकिन नू नहीं अक तू दादागिरी मेरी माँ के ऊपर दिखावेगी। मैं तो किते ना दिखाऊं दादागिरी, ठीक है नी? माँ बेटे सुख तै बसियो। बेटा, उसने रोक ले ना, वो चली जाएगी। क्यों घर उजाड़न लग रहा बेटा तू? कित्ते कोन जांदी आ, नू तमाशा दिखाण आले कित्ते कोन डट्या करे हैं। इब रहिए, ठीक है नी? बेटा, एक बात सुन मैं ले। तेरे छाती पर बोझ हो रही। मेरी बात सुन ले, पांच चार बार जाके तेरे बाप के धोरै हाथ जोड़ जोड़ के ने उल्टी आ ली है तू, और इब की बार लेण नहीं आऊंगा मैं। चाहे बेशक उड़े मर जाई तू, राम राम के। बेटा, मैं तो कहंदी भी कोनी, तू मन्ने लेण आइए, मैं तेरी शकल भी देख के राजी कोनी। चंपा, डट जा ना। बेटा, रोक ले उसने, बस चली जाएगी, घर उजड़ जाएगा यो। कोनी रोकणी वहाँ, कितने एक दिन तमाशा दिखावांगे? ले दे के एक माँ ही तो बच रही है मेरे तो रे। बाबू के इलाज में दो किल्ले बिक गे। बेटा, जे देख, मेरी वजह ते यो घर उजड़ा है ना, तो उसकी माँ के सोचेगी, नू बता। अर मैं तन्ने कहूँ हूँ, दुनिया में घणे वृद्धाश्रम खुल रहे, मन्ने उड़े छोड़ आ, पर उसने ले आ, घर बसा ले अपना। किसी बात करण ला रही माँ, या घर कोनी बसावै है? क्या खातर तू आड़े गाल में जुलूस कढवाण ला रही है? हाथ जोड़ो, नाक रगड़ो, और फिर ती सारा दिन बुआ बुआ कहो, और फिर भी इसकी बात बात के ऊपर देख ले, तेरी आंख्यां के सामने देख ले, कितनी समझदारी की बात करण लाग रही थी, और एक मिनट में चिंगर के खड़ी होगी। कितनी देर के करां पां? मैं तो ना जमा शांति करदा करदा मर लिया, मेरा बस का कोनी शांत सुभाव राखणा। इब तो बात ना लातां ते बणेगी, नू बात बणे नहीं गी। बेटा, फिर भी अपने घर की इज्जत सै वा, इब गाल में तो वा रोंदी जाओगी, कोई देखेगा तो के सोचेगा अपने बारे में? तू इब की बार ना मेरे कहण पे उसने मना के ले आ, किते कोनी गई वा घर ते बाहर, आड़े पाओगी, ले आ ना बेटा जाके उसने। कित्ते कोनी रोवै वा, इस तरह नहीं बेशरम हो है, उसर सिंडी। अपनी माँ का कहना कोनी मानना तू। कहना कोन मानना है? तेरे कहे तो माँ या नू सर पर बैठी जाण ला रही है, नहीं तो इसती एक मिनट में सीधा बना दूं मैं। हे भगवान, सुख शांति ते यो घर बस लेण दे ना। मन्ने नू लागे है, मन्ने जाणा पड़ेगा किते यो घर छोड़ के, जिब्बे यो घर बसेगा, नहीं तो नाश हो जाएगा सब किमे। दिन में तारे दिखा दूंगी। मान जा तू, हाथ जोड़ू हूँ, मतना जुलूस काढ़। थारे तो रोज के तमाशे हैं। कौन डटा के? ना लोगां बेइज्जती करावे। डट जा मखा। कोन्या डटदी। इनकी न्यारी रामायण सै। नू तो ना, बूढ़ी के आसंग ना रहे, उसने ताता सीळा बना के दे दे। मैं ही जाके आऊँ सूं, पूछूं के बात होगी। के ज्ञान करगी? तेरा दिमाग में खराबी है के? देख लोग किस तरह देखण लाग रहे। देख ना और पकड़ पीछे तै आगे ना। बे तो तन्ने बना रखा है तमाशा, जद देखण लाग रहे हैं। जे तू ढंग सिर की हो ना, तो के मजाल है, म्हारे घर कानी कोई लखा जा। मैं तो ढंग सिर की हूँ, फिर थाने कदर कोनी। जे इस घर में मेरी चालै, तो मैं घर ना रह लूंगी, नी मेरा घर भतेरा मन्ने ओटण ने। एक बात बताऊं, तेरी इसे घर तै पैर पड़ेगी, उस घर तै ना तेरी भाभी आ रही है, दो दिन भी कोन रहण दे। और देख, अपने घर में के लंगार फिरे है। अरे ये मियाँ बीबी अर एक माँ, चौथा कोई सदस्य भी कोनी। तेरी माँ रांड भतेरी है, और किसी की जरूरत कोनी। कम तै कम बोलण का सुर तो ले ले। न्यू कहा करें माणस ने, या बोली तो गधा बिठा दे और या बिठा दे घोड़ा पे। और तू जो बोली बोलण लाग रही है, इस बोली पर नाश जाण की राही है। नाश तो हो लिया, और तेरी माँ रांड ना करे। इब सोच ले, तन्ने मेरे गेला घर बसाणा है कि तेरी माँ गेला? एक बात बताऊं, मेरी माँ ने मजबूर कर रख्या हूँ मैं। वा अपनी कसम दे दे के नू कहे जा बेटा, ना, मेरे ती जो दुख देण लाग रही, मेरे ती जो बोल बोलण लाग रही है, वो सुण लूंगी और दुख सह लूंगी, लेकिन तू अपना घर बसा। घर तो बसेगा तेरी गेल्या ही, लेकिन नू है, या कुछ दिन के मेहमान सै, कर ले को दिन कदर। तू मन्ने शिक्षा देवै है? देखूं हूँ मैं, जे मेरा कहे चाले नी, तो चालूंगी भीतर। कहना तो तेरा ही मानना पड़ेगा, और जिद्दे काम चलेगा, लेकिन जायज तो हो, किमे सद्बुद्धि ने बरत ले। आजा। मन्ने क्यों घणा ज्ञान ना देवे, मेरे गेले रल के चालेगा नी तो घर बस जाएगा। हाथ जोड़ू हूँ, हो ले घर ने। ठीक है, इब तो चालूं मैं, और इब का बोलिए मेरे गेले। अरे चाची, नू बाहर क्यों खड़ी सै बारणा में? ए बेटा, नू ही खड़ी सूं। क्यों, घर ना खड़ा कोनी हो सकै के? खड़ी तो हो सकै है, पर रोण क्यां तै लाग रही है? बेटा, किमे कोन्या, वो भीतर तै आऊं थी बाहर ने, अर पैर फिसल गया, पड़ गई। कितनी एक बात छुपाओगी चाची? और नू बता, वे चंपा ने किसा कलेश कर रख्या है? बाहर ने जाओ थी जोर जोर तै बोलती। ए बेटा, क्यां का रोला होया था? तन्ने बेरा ए सै, घरां में छोटी मोटी बात तो होंदी रह है, और इसी किमे बात कोन्या। चाची, मानूं छोटी मोटी बात सब घर में होवे है, पर थारा तो डेली का काम सै। ना बेटा, जिसा तू सोचे है ना, इसा किमे ही कोन्या। ए चाची, सारा बेरा। देख ले चुगलखोर के काम, आगी नी म्हारे तै पहला। ए बेबे, मैं तो चाची धोरै आई थी। बेरा मन्ने क्यों आई है? थारे घर में कोई काम कोनी के? तम सब दिन न्यू देखे जाओ, किस लुगाई ने बहका के आवां, किसकी चुगली काट के आवां। के बोलण लाग रही चंपा, के बहका दी? मैं तो चाची सवेतरे मिलण आ गई थी। जाणूं मैं तन्ने, लाओ दूतरी ने। के ज्ञान करेगी तू? यार, परिवार में है, आस पड़ोस में तो वो कोई आ जा करे है, ये तू सबका धक्के मारेगी के? ठीक है मैं, जितना मैं थी इज्जत कोनी आई है, इसने न्यू बेरा पट गया नी, मैं चली गई घर तै। बेबे, मेरी बात सुन, भगवान ने सुथरे माँ बाप दे रखे सैं, कदर कर ले इनकी। अच्छा, तू बताओगी मन्ने कदर किस तरह होवे? तू तेरी सासू ने संभाल ले जाके, वो बाहर बैठी रोण लाग रही। आई है। ठीक सै भाभी, कोई बात कोनी, इसकी बात बुरा ना मानियो। नू है तो रोई रह 24 घंटे चिरड़ा ने। हाँ, मैं तो बुरी लगूंगी तमने। ठीक सै देवर। अच्छी लगे तमने। संभाल ले अपना घर। बेटा, कोई बात नहीं, जा भीतर चली जा। चल। अच्छा, नहीं होता। तेरा यो ही काम है के? घर की सारी बात बतावे तू? ना, ना बेटा, मन्ने किमे जिक्रा कोनी करया उसके आगे। अर मैं पागल सूं के, जो अपना घर की बात किसे बाहर आला ने बताऊंगी? अच्छा, न्यू ही आ गया। इसने बेरा है सारी बातां का। जरूर तेरे काम पावेंगे। अरे एक ने कोनी, के बेरा कितनी ने बहकांदी होगी। तेरा ना मैं इसे थोड़ काढूंगा अड़े गेर के ने। तू चुप रह, मैं बात करूं नी एक बार। चुप रह, चुप रह का के मतलब होया रे? चुप रह, के मतलब होया? छोड़ दे। पटाला कुत्ता हूँ मैं। चुप रह, चुप रह, के बात है? गुलाम हूँ तेरा। गुलाम है तू। कुत्ता। छोड़। कदे घणी स्याणी बनती हो ना। चंपा, देख। खातर लिया था तू मन्ने? बेटा, यो बेकार भीतर चल जाना। रहना तू ना घर में, मान मर्यादा तै रह ले, लिमिट में रह के। कोनी रहंदी, एक पल भी कोनी रहंदी। न्यू ना सोचिए, इब मेरा पीछा आ जाएगा, खत्म कर दूंगी तेरा पीछा आ गया तो। मैं कोनी आंदा, ताड़ तो ठा दूंगा। बेटा, क्या करने लग रही तू? बड़ा मुश्किल तै तो ल्याया था तू उसने, वो चली गई ना, के समझाया था मन्ने कहता ही। कुटण देने रहने दे, मेरे सामी वा तेरे मारण चालण लाग रही, कुआ नू कह दे पागल है। माँ, तू पागल कोन्या, तन्ने बना देगी। और पागल होए पाछे बेरा तन्ने माँ। को खाण की सोधी रह ने, बोलण की सोधी रह नै, ओढ़ण पहरण की सोधी रह नै, उठण बैठण की, धूप छां, किमे कोन बेरा पाटै माँ। बेटा, ये सब देखण ते तो अच्छा है ना मैं पागल ही हो जाऊं, किसी चीज का ज्ञान ए कोनी रहेगा। तू कोई बात कोनी, अपने आप आ जाएगा धक्के खा के नै। के ज्ञान करेगा स्याणा, आज उठेगा कोन उठे? तेरी बाट देखी, फेर सोया था, बेरा कोन माँ कड़ै चाली गई। जावै तो कित थी, घेर में गई थी गोबर गेरण अर तासला धोवै थी नाली पे। फेर उनका ड्रामा देख्या, चंपा फेर जावै थी आज घर छोड़ के, गैल गैल प्रदीप हो रहा था। तो लोग का ड्रामा ना देख्या करो, ड्रामा अपणे घरां भी लिकड़ जाएगा। उनका तो जूत बाज जाए, कदे अपणा जूत बाज गया तो? किमे कोनी होवे, मैं तो चाची कन चली गई फेर पूछण खातर के बात होगी थी के ना, वो चाची ना रोवे थी। पूछ्या कर कम, तू भी देख लिया कर घर नै सै, किमे चा पाणी मांग ले, सौ बात। तो मैं आके बणावै ही थी, 2-4 मिनट लेट होगी, कोई बात ना। लिया ही बात ही, के बात ली? स्याणा, बात के ल्याण जावै थी, चाची की तबीयत खराब रहवै है। मैं तो नू सोची खाणा खूणा पर लड़ाई माची होगी उनकी, ले मैं बणा के दे आऊं। उनका खाणा बनाण का चक्कर में बात बड्डी हो जाएगी, वा दूसरे हिसाब किताब की लुगाई है। हाँ स्याणा, या बात तो तू सही कहवै है। प्रदीप बहला के वापस ले आया था अर आते ही मेरे सर पे चढ़ गई। के करूँ, मन्नै भी चाची की ओर देख के दया आ जावै सै। तो जब्बे तेरे तै कै बार समझाऊं, तेरै समझ में तो कोनी आंदी। थारा लुगाइयां का दिमाग गोड्डां में हो सै, आदमी कितना समझा ले, कोई फर्क नहीं पड़ना थारै। हाँ, तो मैं तो छोड़ आई थी उन्नै, लड़ाई माच रही थी उनकी। ना फेर चली जाइए बीच में, इब तेरा भोरा ना फोड़ दे तो, अरे मैं तो ठा के भी ना ल्याऊंगा तन्नै। ठीक सै तो, अब थम मेरी गैल क्यों घुलो सो? घुलूं क्यां तै था, तन्नै 20 बार समझा रहा कि किसे का रोला रप्पा बीच में ना जाया करे, अपणा काम तै काम रख्या कर तू। प्या दे कोई चा की घूंट, खेत में जाऊंगा। हाँ, ल्याऊं। नहर आ रही सै। इन्हां के दिमाग में गोबर भर रहा है। ठीक सै। बाबू। चंपा। ठीक हो? हाँ, मैं तो ठीक सूं बेटी, फिर तू न्यू क्यूकर, के बात, भूंडा मुँह क्यां तै कर रही है? बैठ। हैं? के बैठूं बाबू? के बैठूं? आज फिर मारे उसने। अच्छा, उसकी इतनी हिम्मत है अक तेरे ऊपर हाथ ठाया उसने? हाथ हाथ नहीं बाबू, झोला भी हाथ में पकड़ा के सारा गाम में जुलूस काढ दिया। न्यू बोल्या, चलती फिरती नजर आ। अच्छा, उसकी इतनी हिम्मत है? बेटी, न्यू बता, वा रांड कड़ै थी? बाबू धोरै खड़ी थी अर अंगूठे दिखा दिखा के कहवै थी, मेरे छोरे का तो नाश कर दिया, कड़ै आई है गांठ सी, उसके छोरे मरियो, न्यू मरियो, बहुत गाल देई बाबू थारे ती। तू चिंता ना करै बेटी, मेरा नाम भी पवन सै। अर के कह दी वा, अक करम फोड़ दिए? हाँ। करम तो उनके ही फूटेंगे जब कोर्ट में तारीखां पे चक्कर काटेंगे। उन्नै बेरा कोनी, मेरा छोरा पुलिस में है, एक फोन में जिप्सी उनके घरां पहुंचेगी, उनके पैर लटकदे आवैंगे। बाबू, थम किमे कोनी करदे, जदे तो वे बोलै। एक आधी बार उननै जाके धमकी देवै नी, तो सुधर जावै वे। बेटा, मैं न्यू सोचूं था, कोई बात ना, कोई बात ना, घर बस्या रह जाएगा, मन्नै बेरा है। न्यू घर कोनी बसै बाबू, न्यू बता, रोज मार कौण खावैगा? अर के कमी है मेरे में? ना बेटी। सोया हूँ टाळ हूँ मैं, सारे गाल में जाए कद्दी नी लिकड़ के, न्यू कहे कद्दे, पवन की छोरी देख कितनी सुथरी है, अर वे नुक्स काढै मेरे में। ए बेटी, मेरे माथा में ही फूट गई, बेरा नी कौन सी घड़ी थी, हल्के निरभाग आदमी आला रिश्तेदारी करी। अर आपका छोरा खातर देखदी ए कोनी, केड चौड़ा माथा है बाबू उसका, अर कोई गाम में उठण बैठण देवै ही कोनी। ना ए बेटी, यो मेरा माथा खराब हो गया, इननै कौन छोरी दे था, इननै तो सही पूछै ना, कुत्ती का पट्टा भी हाथ में कोनी पकड़ावैगो। बाबू, मन्नै कोनी बेरा, किमे न किमे रास्ता दिखा। चिंता ना कर मेरी लाडो, रास्ता काढणा मेरा काम है। अर रोवै क्यूं है? मुंह धो ले अर चाय घूंट बणा, बाबू बेटे पीवांगे। अर मैं तेरी माँ धोरै फोन करूँगा, तेरा मामा जाए बैठगी। न्यू बोली, तू स्याणा, 2-4 दिन की बात, समझ आया हूँ म्हारे घरां। हाँ, माँ के तो पंजे टिकै ही कोनी घरां नै, क्यों सुख मिले रहे उरे भी, अर मामा के भी चली जावै। दुखी तो मैं हो रही हूँ, मेरे करम फूट के उस घर में मेरी लाडो, क्यों दुख पावै? तेरा बाबू जीण लाग रहा, तेरा भाई रहा, तेरी माँ रही, तेरी भाभी, के कोनी तेरै, सब किमे है। इब कोनी जाऊं बाबू जी। हाँ। आ जियो वो, धमकाइयो उसनै अच्छी तरह। आड़ै, मैं न्यू कहूँ भीतर तो बड़ जिए, पंजा नै नी काट ल्यूंगा। ठीक है तो बाबू, हाँ। इब ले आई चा बणा के। चा बणा रहा, मुंह धो लिए। ठीक है। बावली बेटी रो बता। हाँ बेटा। जाऊँ फिर मैं। ठीक सै बेटा, जा आ। अर न्यू कहूँ थी, उड़ै ना घणा छोह में ना आइए ना, अर ना फालतू बोलिए। तन्नै बेरा सै ना, पहले जुलूस थोड़ा कोनी लिकड़ रहा ना। जे तेरा सुसरा किमे कह भी दे, तो हाँ बाबूजी, हाँ बाबूजी कह के एक बार उसनै घर नै ले आइए। हाँ देवर, सही कहवै है चाची, पर न्यू कह्या करै, दो बात लोग थारे तै कहवैंगे, दो बात उन तै कहवैंगे, अर घर का तमाशा थारा का हो जाएगा। और न्यू कह्या करै, जिस घर में रोज रोला होवै ना, वो घर घर ना होता, उसमें भूतां का वास हो जाया करै। भाभी, इसे शर्म में मरण लाग रहे हाँ, ज्यां ए म्हारी लेण जाण लाग रहा हूँ। बाकी जो उसके लक्षण है ना, उन लक्षणां सिरे तो उसनै गाम में भी कोनी बड़न देऊँ मैं। लेकिन के करूँ, माँ सारी हाण नू कही जा, बेटा, मेरी आँख्यां के स्यामी तेरा ढूंढ उजड़ गया ना, तो मैं तो जीते जी मर जाऊंगी। अर थमनै बेरा है, इस दुनिया में माँ के सिवा मेरे धोरै सै भी के। सही कहवै देवर चाची भी, पर नू कह्या करै, गुस्सा सिर्फ 32 सेकंड का होया करै। जे आदमी काबू कर जा तो घर बस जा, अर जे काबू ना कर पावै तो घर उजड़ जावै। देख बेटा, भलाई इसे में है के सीधे पाधरी उसनै घर नै ले आ, नहीं तन्नै बेरा है ना, सब गाम नै बेरा है नू तो भी आपां गलत कोन्या, पर लोगां की शर्म तो घर नै तो ल्याणी पड़ेगी ना। ठीक सै माँ, मैं चालूँ हूँ। ठीक है बेटा, खुश रह। तौला ही आ जाऊंगा मैं। हाँ। भाभी। हाँ। दोपहर में थोड़ा डांगर डूंगरां करवा दियो, माँ की थोड़ी आसंग सी कोनी, वा म्हैंस थोड़ी ज्यादा मारणी सै, कदे दाब लेड़ो गोडियां नीचे। ठीक सै देवर, तम टेंशन ना लो, मैं अपणा आप करवा जाऊंगी। के करै यो भी, सारी हाण नै मेरी ए चिंता रही जा है इसनै। हरेक उसनै थोड़ी बहुत भी कोन्या सोचदी, भाई सै कौण घर में, इन में साढ़े तीन तो माणस सां, दाऊं सुथरी ढाळ अपणा ढूंढ क्यों ना बसा लें नै। ए चाची, सब समझ जावेगी, बाळक सै इब्बे। अर देख, मैं तो खळ लेण आई थी, खळ खत्म हो रही है म्हारै। चल कोई ना, चल भीतर नै सै, दे दियो। अच्छा। हाँ, या बात तो सही कहे। पर यार, मैं नू कहूँ था, आपां कै दिन लुक लुक के मिलते रहांगे? तो के करूँ, न्यू तो बता दे। यार, मैं तेरे घर नै आणा चाहूँ हूँ। घर नै बुड्ढी री वा, उसका के करूँ? तो बुड्ढी का कलेश काट दे नै, मार दे नै सुसरी नै। मार द्यूँ? और? मैं तो 1 मिनट में मार द्यूँ। फिर वो पैंडा छोड़ा उसका जद, सब दिन पीछे पीछे रहवै। कौन? वो मेरा लोग है। वो लोग के सिर मीट बैठा दे, निश्चय हो जा। जिंदगी भर तन्नै मेरे साथ रहणा, को साथ रहणा है? रहणा तो तेरे गेल्लै है। फिर इब इलाज भी के है? पल्ला बांध दिया वो, मैं तो 1 मिनट में उसनै छोड़ द्यूँ। एक बात बताऊं, असल में तेरा बाप खत्म सै। अरे मैं खुद रिश्ता लेके गया, जब मेरे रिश्ते नाट गया, अरे नू बोल्या, मैं मेरी छोरी नै उसकै ब्याहूंगा, उसकै ब्याहूंगा, जणा आईपीएस कै ब्याहूंगा। अरे ब्याही किसकै? उस सुसरे गंजे पटेल कै। किमे कोनी, 3-4 किल्ले तो नी, उसका बाप बीमार होया जब बेच के खा गए, अर 3-4 किल्ले रह रहे हैं। मैं तो नी आधी हाण चीजां नै तरसे जाऊं, किमे पल्लै कोनी उनकै। यार किसी बावली बात करण लाग रही है, मेरे होंदे आज तै तू चीजां बिसर रहेगी। अपणे साथ रह, कच्चे कटा द्यूंगा रे गोरी, कच्चे कटा द्यूंगा। हाँ, या मैं करेगी तेरी मेरी जिंदगी में, तू मेरे गैल रह। रहणा तो तेरी गैल ही था, ते किस्मत नै तो साथ कोन दिया, के करूँ इब? अरे बावली, किस्मत तो बणाई बणै है, तू बस मेरे हिसाब तै चाली जा, फेर देख इस गेम नै मैं क्यूकर घुमाऊँ। छोड़ इन बातां नै तो, न्यू बता, आज के खुआओगा मन्नै? अरे खाण का बिसर रहेगी तू, बता के खाओगी, मुंह तै बोल। अच्छा। हाँ। चल फिर, आगे ही बताऊंगी। हाँ, छोले भटूरे खुआ दूं धिंगड़ा के। चल। आल तो भतेरी पड़ी है, तो जामण क्यों कोन लाग रह्या? जड़िया भी कोनी है तो। ओह, ए राम जी। हाय माँ। हाँ। तेरे घर ना कोन टिक्या जांदा के? अरे के टिक जाऊं? अरे तू इसने क्यों पाड़ पाड़ देखण लाग रह्या सै? आपे आप जाम आवेंगे ये। 4 दिन हो गए, मैं नू देखूं था, जो जड़ रह्या होगा तो गुंडा बाहर लिकड़िया होगा, अर जे बीज पड़्या होगा नुई, फिर तो जामदा कोनी माँ, ये तो नू का नू पड़्या सै। फिर तेरे तै कही थी नै, जो शुरुआत में जाम ज्या है, वो तो जाम ज्या है, अर बाद में तो बीज नाश करण आली हो ज्या है, अर तन्नै वो ही काम कर दिया। माँ, सुनील होर का ना इतनी बढ़िया बाड़ी लाग रही है, जणू अपणे तरीका तै धरती माता तै कह के नै, अर जिस जन्म दुआ उन पेड़ां तक, एक उरै सी, एक उरै सी, बाग हलाई रहा खेत में, अर अपणा तो एक पेड़ा उरै, एक नून, बता बीच में कितनी जगह बच रही है। रे बेटा, रे बेटा, सबनै कर्मां का मिला सै। अर अपणे कर्म में कोन्या, का अच्छी फसल हो जे, या घर नै अच्छी बुआ सा रह जे, दाऊं सुथरी ढाळ। एक बात बताऊं माँ, खेती हो खसमां सेती, जे खसम ए काम नहीं करेगा, तो खेती कित तै होगी? कोई बात कोनी है, अपणा ट्यूबवेल का पाणी घणा खराब हो गया, आगे नदी तै पलाई करया करांगे। ठीक सै बेटा, तन्नै जो करणा है ना, कर कुरा लिए। अर मन्नै नू बता। हाँ। वा बुआ सा कड़ै जा रही है? आज सवेर की बैग उठा के निकली थी, तेरे तै किमे बता के गई सै? बैग उठा के गई थी? हाँ, मैं तो उसकी बाट देख के फेर आई सूं खेत में उरै। अर तन्नै बेरा है, मेरे तो नू ही आसंग कोन्या रहती, चालण की हिम्मत सै कोन्या। फेर भी मैं नू सोची, एक बार जाके छोरे तै पूछ ल्यूं। माँ, मेरे आगै तो उसने किम्मे जिक्रा कोनी करया, कित गई है कित नहीं। Our new भी कही थी मन्नै तो, अक मैं तो पूरा दिन खेत में रहूंगा, अर तू खेत में आ जी सांझ सी, मोटरसाइकिल पर जुआर का गद्दा ले जाणा है। अरे बेटा, मैं तो न्यू सोची, ना तो तू रोटी खा के आया, अर उस भुआसण नै तो खाणी ए के थी, अर उसके लक्षण देख के ना, मन्नै न्यू लागदा कोन्या कि वा या ढूंढ बसावैगी। एक बात बताऊँ माँ, ये तो तू मन्नै रोक ले बात बात पे। मन्नै तेरे ती उसे दिन कह दी थी, जिस टाइम पर दूसरी पंचायत होई, मखा जिंदगी का तमाशा बणेगा माँ। शुरुआत के रिश्त्यां में बाहर क्यां की ताका झाकी हो जाया करै ना, उड़ै काम चालै कोनी। अरे बेटा, मन्नै न्यू बता, किसके घर में पंचायत कोन्या होती? सारे न्यू ही कुतक बाजै सै। न्यू कह्या करै हैं नै, माणस देखे तो माणस भला, अर घर देखे तो घर भला। ना माँ, जड़ै माणस सै ना, उड़ै तो इस तरह की बात होंदी ए कोनी। यो तो मर उड़ै झेल रही है, जड़ै माणस कोनी। बाबू होंदा ना, तो इतनी बात बढ़ै ही कोनी रे, वो तो एक सेती तोड़े कर दे रे। रे बेटा, चोखा होया जो टाइम सिर ऊपर नै जा लिया, नहीं तो उसका जिंदे जी ये हुआ ना काम इसे, तो जित्ते जी मर जांदा। अर तू उरै बैठा के करेगा? चाल घर नै, रोटी खा लिए। मैं कोनी आंदा। क्यां तै? आज ही तो और न्योता आ रहा है, छोरी का ब्याह सै, कन्यादान लिखवा आऊंगा और रोटी खा आऊंगा। फिर नहा धो के तो जांदा होगा, के न्यू ही जागा? माँ, जमींदार में किसा टेंटन पेंटन है, ठीक सूं मैं तो। और ज्यादा गर्मी लागेगी तो अपणा ट्यूबवेल चालण लाग रहा है, मार के हैंडल और होद्दी में पड़ के आराम तै नहाऊंगा। जरूरत तो कोनी घरां जाके एक बाल्टी में नहाऊं। ठीक सै भाई, देख लिए, बाहर तो या ताती लू चालेगी अर तू उड़ै सीळा पाणी पड़्या रहेगा। बाहर निकलते ही है ना, जरूर बुखार चढ़ेगा। हांड्या जाइए फिर डॉक्टरां का घर बणांदा। ए माँ, चाल, मन्नै इसा ढंग दिखै, तू आड़ै खेत में रहण कोनी दे मन्नै। चाल घर नै। हाँ, या होई ना बात। देख चाचा, ब्याज दिया जावैगा ब्याज के हिसाब तै। अच्छा, तू सिखावैगा मन्नै अक ब्याज क्यूकर दिया जा? मेरी बात सुण ले, टाइम पर रुपये नहीं दोगे ना, तो ब्याज का ब्याज तो लागेगा। तन्नै न्यू बेरा कै साल होए रुपये लिए हैं, तू मन्नै सिखावै है? चाचा, किसे की मजबूरी भी होया करै। के कहै? किसे की मजबूरी होया करै? मजबूरी होगी तेरी, मेरी कोनी। और मैं न्यू मजबूरी समझण लाग गया, तो लोग तो मन्नै काच्चा नै खा जांगे। तो चाचा, हम उन लोगां में तै कोनी जो रुपये खा जावां, अर लिए हैं तो देवांगे। कद देगा फिर, न्यू तो बता, टाइम घड़ी भी होंदा होगा। तो थोड़ा सा टाइम और लाग जाएगा चाचा, एक थोड़ी समस्या हो रही है, एक 20 एक हजार रुपया और दे दे, फिर इकट्ठा दे दूंगा। अच्छा? हाँ। 20,000 रुपये और? पहलड़ा हिसाब करया ए कोनी, और 20,000 दे दे, चार अन्ने भी कोनी। चाचा, इकट्ठे एक साथ हिसाब कर दूंगा मैं। क्यां में तै कर देगा इकट्ठा हिसाब? आया हिसाब आला। अब फसल आवैगी, फसल आवैगी जब इकट्ठा हिसाब कर दूंगा मैं। फसल आवैगी, वो बनिया रुपये मांगण रह्या, उसके देगा के मेरे? पहलड़ा हिसाब कर दे। तो और चाचा, पाछै बनिया तो रुक जाएगा एक बार और, लेकिन आपनै फ्री कर दूंगा अब की बार फसल में। कहण का मतलब यो हो कि सारे मन्नै हाथ जोड़ते फिरोगे, हैं? चाचा, आंट फंस रही है, समझ्या कर थोड़ी सी। आंट तेरै लाग रही, मेरै कोनी लाग रही, ठीक सै। एक काम करिए। हाँ। वो कसी ल्याके ना, अर यो खळिया सा बणा दिए। देख, इसके चार दुआरी बण जी, पाणी डट जाए, इसका में पाणी लग जाएगा। यो तो मैं लगा दूंगा चाचा, लेकिन मेरी कहाणी भी समझो, थोड़ी मजबूरी है, ज्यां तै ही कहण लाग रहा हूँ मैं आपसे। अरे ठीक सै, घणा मरू मरू ना करै, न्यू कर 5,000 रुपये ले जाइए, अर यो काम का यो कर दे। ठीक सै चाचा, 5 तो दे तू। हाँ, यो काम कर दिए, ठीक है? ठीक सै। तू ये 5,000 तो दे, फिर मैं करूँगा तेरा हिसाब। ए बेटी, कोई बात कोन्या, ले जाइए किलो सेर गेर तू, अर थारै हो जा जिब दे जाइए। ठीक सै, न्यू ही था, मखा घी नी बण रहा सै, थारे कन मिल जावेगा। बेटा, म्हारै तन्नै बेरा तो सै, मैं तो खांदी कोन्या। वो छोरे खातर इकट्ठा करूँ हूँ, या बहू आ रोटी राटी चोपड़ ल्या है, अर सारा किमे इन्हें का हाथ में है। ठीक सै चाची, कोई बात ना। आजा। थोड़ा सा दिन की बात सै बस, फिर म्हारी भैंस भी आ जावेगी। आगी के? तन्नै यो ही काम रहवै सब दिन, हैं? यो तेरे काम कन्नै कोठी के जावै के? बेबे, नू किस तरह बोलण लाग रही है? तो ठीक है, क्यों? कद भी बाहर जाऊं मैं, आगे तैयार पावेगी। ए बेटी, इसी किमे बात कोन्या, जिसा तू सोचण लाग रही है। घी लेण आई थी या तो। जाणू मैं इसनै, जिसी या है। गाम में और किसी का घी कोन पाया तन्नै, यो ही घर पावै के? चंपा, कित जा रही थी बेबे तू? अच्छा, तन्नै बता के जाऊंगी किते जाऊं मैं? तू कौन है पूछण आली? जो सा काम आई थी नी, वो पूछ के जांदी रे, इतना फालतू कोनी यो करे। कोनी बेटा, सांझ कै ले जाइए घी तू। कोई बात ना चाची, जाऊँ सूं। ठीक। बेरा नी कड़ तै आज हुड ठा ठा गे उरा लोग। तू के माँ? क्यां खातर बिठा राखी थी? ए बेटा, इब्बे आई थी या, अर घी की पूछण आई थी, और किमे बात कोन्या। और बात भी कर ले, कसर रह रही है तो। काढ दे गुग्गा म्हारा, सब दिन मेरी ए चुगली चाले। क्यां तै चुगली करूंगी, के जरूरत सै मन्नै? तेरा ही कोन्या बेरा लागता नै। तू सवेरे निकल के जा है, सांझ नै घरां बड़ा है, ना किमे बता के जांदी कित जा सै, क्यों जा है। अच्छा, मेन बीमारी तो या है। के बात, मेरे कोई शौक कोनी, तन्नै बता बता के पूरे करूंगी सारे। बेटा, मैं नू कोन्या कहती तेरे शौक पूरे ना करे, पर कम से कम छोरे के बारे में ख्याल कर ले। वो भूखा प्यासा खेत में लाग रहा था। फिर तेरे के हाथ कट रहे हैं? पो दे रोटी, लेके चली जावा रे। तो मन्नै के बेरा, मन्नै तो नू ही सोची तू रोटी लेके जा रही सै। तन्नै सारा बेरा है, इतनी धरती में तो इतनी बाहर है, नाक कुहावे मेरे को सारी हाण। तेरी तो आदत होगी सुणन की, बेशरम। घणा माथा ना मारया कर। तू के सवाल जवाब करे, जे तेरा बेटा ही कोनी पूछदा किमे। बेटा, लोगां की शर्म तै अर मेरे डर तै वो तेरे तै किमे पूछदा कोन्या। जे वो अपणा आली पै आ गया तो सारा किमे, जो आज तक जो तन्नै करे है ना कांड, सारा किमे पूछ लेगा। के है यो? इसतै बढ़िया नी मेरा बाप कुत्ते राखे। अरे एक बात और सुन ले, आइंदे दिन पाछे नी या घर में बैठी पागी नी, जान तै मार दूंगी तन्नै। आई समझ में? आगी मेरे तो दाऊ समझ में। फिर कसर के रह रही है? ना, क्यां की कोन्या। फिर जाके ना काम कर ले नी। कर लूंगी जा, तन्नै आराम करणा है, कर ले, थकी हारी आई सै। हाँ, वो तो करूंगी, तेरा क्यों जलता हुआ है? मैं तो तन्नै नहीं वे खाण ना मिला घर में? अरे मेरे तो क्यां की जलन कोन्या होती, ये जोड़े तेरे आगे हाथ, इतनी ठाडू ठाडू बोल के लोगां नै तमाशे ना दिखावे। तमाशे तो तू दिखावे, मैं तो चुपचाप रहूं, फिर तू रहण कोनी दे। के जरूरत है इसनै तीसरे दिन बाड़ ले घर में? ठीक सै, इब घर का कोई घर नै भी आण तै चोर हो गया। हाँ, उरे राख ले नी, क्यां तै घर तै काढे? अरे दिमाग खराब, यो भी नहीं टिकदा। करूँ बात, रुक जा। उरे तक पाणी आ लिया, बंद करया और इसनै। फिर तन्नै के तान पड़े, बेली ए चालेगी। बेली क्या चालेगी यार, होद में कर दे पीछे आला में, अच्छा काम आ जाएगा। भरया पड़या है वो, फालतू ना बोल्या कर। हाँ माँ। ठीक सै बेटा, मैं चालूं सूं। माँ के करेगी, मैं जा आंदा उड़ै, नू कहा करे रोया पीटी में दूनी और तबीयत बिगड़ेगी, पहला बीमार चाले है। बेटा, मैं कौन सा रोज रोज जाऊं सूं, पर लुगाइयां की घणी जरूरत सै, जिब करके जाऊं सूं। पर कोई बात ना, देखी जाएगी जिसी बनेगी, इबके इबके तो जाण दे मन्नै। ठीक है माँ, जाया फिर, कौन नाटै है, जाण दे नी। फिर उरा घर नै कौन संभालेगा? मैं री। तू रे बेटा, तू के कमाओगा आज? माँ, वो अनिल और सारी हाण काम आवैं अपणे, उनका ट्यूबवेल लगवाण जाणा मन्नै तो, पूरा दिन लाग जाएगा। ठीक सै तो बेटा, 2-2:30 बजे ताईं तो मैं भी आ लूंगी, इतना चंपा संभाल लेगी? हाँ, हाँ। हाँ, के तेरा नू ए कोन्या बेरा पाटा तू घर नै सै के नहीं? गद्दणी बैग टांगेगी काख में अर लिकड़ जाएगी। घणा स्याणा ना बणे, घणा फालतू नहीं बोलण लग गया। अरे बेटा, किमे कोन्या बोलता नै, ठंडा दिमाग तै। एक तो सारी हाण छोह में ना रह्या कर बेटा। तो सवेरे सवेरे क्यों माथा खराब करो मेरा? तो परसों कड़ै जा रही थी तू? मेरी फ्रेंड कने जा रही थी, जा कोन सकदी? तेरी बहुत फ्रेंड्स हैं। ले, तन्नै के बेरा? प्रदीप। आप तो किसी के बोल के राजी कोनी। घणे टै टै तो करना नहीं, मार रांड के ना मारूंगा ठा के बांगड़े, कदे घणी स्याणी बनती हो ने। डटेगा के? मैं जाणा कैंसिल कर दूं के? मना कर दूं अगले ने भी, मेरे तै कोनी आया जा। ना, ना माँ, तू जा, तू भी जा जिसका ट्यूबवेल लवाणा है। पूरा न्यू छड़ जमता रखे है। मन्ने भी छोड़ दिए। पूरा घर ना रह जिए। ठीक है। दाऊ रहिए बेटा। ठीक है माँ। घर से सारा खुला पड़ा है। सही है। कटी रांद, रास्ता साफ। उसने बहुत दिन हो गए, घर ना आऊं, घर ना आऊं। आज बुला लियो, कोई कोनी, फोन भीतर है। Is currently busy. Please try later. आपके द्वारा डायल किया गया नंबर अभी व्यस्त है। बेरा नी कित बिजी रह जाओ, फोन भी कोन ठा सके। के हो रहा बेरा नी? ठा ले फोन। हेलो। हाँ लाडू। कैसे हो? अरे बढ़िया। के करे है? अरे यार, बाबू ने मेडिकल पे खंदा रखा हूँ, भैंस बीमार हो रही है। भैंस का मार गोली, मैं न्यू कहूँ थी, आज घर ने कोई कोनी, आ जा। सच में? झूठ में। अरे। न्यू बता, कितनी देर में आऊं? बस इब्बे आ जा, गए वे। ये तो। जल्दी आइए, इंतजार करूंगी। अरे 5 मिनट में आयो। ओके। ओके। एक बात तो कहनी पड़ेगी। तेरे घर की छात बड़ी सीळी है, आनंद सा आ रहा है। अच्छा? सो जा फिर। हैं? सोण खातर आया हूँ। न्यू कर, तावळे ही बढ़िया कॉफी बना ल्या। किमे ले आ अर ठंडा ठंडा, उए उठ ठा के भाज आया। तो मैं उरे छुच्छक बना रहा हूँ, किमे ले आऊँ, हैं? सेटिंग देण खातर आ रहा हूँ। फिर इतना छो में क्यों आवे? न्यू कह, किमे लेके आवे। के चाहिए तने? जो तू ल्याओगा, वही पसंद है। मैं तो बहुत कुछ लेकर आ रहा हूँ, मेरे मन में अरमान। सच्ची? दिखा। हनुमान की तरह छाती पाड़ के दिखा। इब्बे नहीं, बाद में। ये न्यू कर, तू पहले बढ़िया कॉफी बना के ल्या। ले आऊंगी तो, इतनी जल्दी भी के है? आया ना 2 मिनट कोनी होए। उसते पहले तना कॉफी चाहिए, बतला ले ढंग से तरियां, कोई कोनी करना। वैसे है ना, एक बात तो है, तेरा घर बिल्कुल एकांत में है, कोई रोला रबड़ वाली बात कोनी। एकांत में तो है, जो उसी घर में मनहूस है, उसकी तो कोनी रांद कटदी। तू टेंशन ना ले डार्लिंग, ये मैं आ गया ना, इस घर में मेरे शुभ कदम पड़ गए, ये सब कोई का कलेश काट दूंगा मैं। यो काम कर देगा नी, तो मैं भी गंगा नहाई हो जाऊंगी। चंपा? ये कौन है? वाई तो या चिंडाल। यो कौन सै? अर उरे भीतर बिठा राख्या तने जड़ के माई। कौन सै रे तू? बोलदे क्यां तै कोन्या? पुतला बन के खड़ा हो गया उरे। डार्लिंग, तू इस काली पीली डर रही थी के? इसका समाधान है मेरे धोरे। मैं के डरूं थी इसते? के बोलण लाग रहा है? सही बोल रहा है, सुण्या कोनी तने? अरे मन्ने तो सुण ले, से कौन यो? तेरी ऐसी की तैसी। चंपा! चुप! क्या कर रहा है? चंपा! चंपा! यो के कर दिया तने? देख, विधि का विधान है, मन्ने कुछ ना करया, ऊपर आले ने करवाया मेरे धोरे। अरे देख, जो होया है ना, ठीक होया है, तेरे तो रास्ता कट हट गया। डर लागे मन्ने, तू तावळा सा नी चल्या जा उरे तै, कोई आ जाएगा नी तो के कहवेगा, अर मैं के कहूंगी? कुछ ना कहना, कह दिया हार्ट अटैक आ गया। मैं तो कह दूंगी, फिर नी आण ना हो रहा वो। जा, खड़ा हो तावळा सा। इतनी टेंशन मत लिया कर, इब मैं जूता पहनना है आराम ते। तू ठा ले, हाथ में ठा ले। अरे मैं चोर कोनी, चोर कोनी मैं। तू मरवावेगा मन्ने। अरे मोटा आदमी के सौ बीमारी रहे हैं, बेरा कोनी डायबिटीज तै मर गई। तू क्यों बोली बात करण लाग रही, क्यों धक्कम धक्का हो रही है यार तू? बिना सोचे समझे तने यो के कर दिया? इब के होगा, ये तो बता दे। इब तक तो तू कहती, रास्ता का कट हट जा, रास्ता कट, और वो हट गया, इब तो टेंशन होगी। मैं खुश भी हूँ पर दुखी भी हूँ। मन्ने 70 सवाल पूछेंगे लोग। क्या कौन है? हाँ, के काम है? काम तो मैं बाद में बताऊंगी, पहले तू नू बता, यो कौन है? तन्ने के मतलब है? कोई ओसी? क्यों, मन्ने क्यों मतलब कौन है? मैं तो इसका रिश्तेदारी में तो हूँ। तू जा। इसकी रिश्तेदारी ने तो मैं सारी जानू हूँ। मिल लिया नहीं तो आज तक ना देखा तू। दूसरा घर में ताका झाकी कम करया करो, ठीक सै, चलूँ मैं। हाँ। तू बता, के लेण आई है? किम्मे लेण कोनी आई, वो मामा का बार बार फोन आ रहा है, तम तो फोन ठाओ कोना। चाची तै बात करवाण आई हूँ मैं तो। हो रही है बात बूत, बाहर जा रही है वा, सांझ ने करवा देंगे, तू जा। नू किस तरह बाहर जा रही है? इबे थोड़ी देर पहले तो मैंने भीतर ही देखी थी। और काम कोनी होवे के घर में? यो ही काम जरूरी है? तने के मतलब है किसी के घर में झांकण तै? सुबह मौका जाओ था, वित भी ना गई चाची। एड़े होगी तू, हट, मन्ने बात करने दे। तू पागल हो रही है के? मामा, करवाऊँ बात मैं। चाची, चाची। के करूँ? बेरा पट गया तो इसने संभालूं। चाची, नू किस तरह सुत्ती है चाची तू? चाची, चाची, चाची। के हो गया? माँ, माँ, इब तो सही बैठी थी। चाची, आँख खोल चाची। माँ, प्रदीप कित सै? बाहर नै जा रे। के करे तन्नै चाची गेल? किसी बात करे तू, पागल हो रही है? क्या हो गया? माँ, देवर, देख ना चाची के क्या हो गया, आंखें ना खोलती चाची। माँ, माँ, माँ। इब तो ठीक ठाक थी। माँ, माँ। क्यों है ना? बेरा नी, इब तो ठीक ठाक छोड़ के गई थी मैं। इब तो साची बता दे, कौन था वो छोरा? छोरा? हाँ देवर, इब एक आदमी निकला घर तै बाहर। कौन था, बोल। बोल, बोल। वो तो न्यू ही आ गया था। न्यू आ गया था, कौन था? सच्ची बता दे, नी तन्नै वहाँ छोड़ूं कोनी। चाची। बोल। छोड़ चाची। देवर, के करे तू, छोड़ इसने। कौन बतावा? छोड़ दे। बोली, थारे बगैर तो जमा भी खुश कोनी थी। हाँ, मन्नै मारिया या। अब मेरा यार था वो। तू इतनी हिम्मत, वहाँ छोड़ूं कोनी ना। देवर, देवर, छोड़ दे इसे। मेरै जचगी थी, हो गया ना नाश। तन्नै करवा आयो। पर तेरे हाथ पांच जोड़े, मान जा, मान जा। अरे जिसी तू थी ना, उसे हम कोनी थे। हमने किसे तै धोखा देना कोनी आया, सबके साथ मिल के चाले। लेकिन म्हारी गेल्या में इतना बड़ा धोखा, तू पहला बता देंदी, मैं तेरा ब्याह करवा दूं उसकी गेल्या। मेरी भी क्यों जिंदगी बर्बाद करी? अरे क्यों मेरी माँ की जिंदगी खराब करी? अरे क्यों तन्नै मेरी जिंदगी खराब करी? अरे बिना कसूर तन्नै मेरी माँ मार दी। अरे म्हारे घर में तो कोई भी कोनी बच्या इब। मेरा भी जीने का के फायदा है? किसके सहारे जीऊंगा मैं? लोग तो मन्नै तान्यां तै मार देंगे, क्योंकि तू ए मनहूस था। मैं या जिंदगी लेके जिंदा कोनी रह सकता।